हेलो, तो आप सबन कैसन बानी? उम्मीद करते हैं अच्छा हो हम लोग। और आप सभी के हम भाई, आप सभी के चहेता कलाकार, हम जितेंद्र जहरीला। और हमारे गाना एगो बहुत ब्रांड रिकॉर्ड भइल बा भैया। और गाना 3-4 दिन के अंदर में छूटी आप सभी के बीच में सुने के मिली। बहुत ही शानदार गाना बा। पीपर पाती पर एगो गाना गइल रहनी, वही टाइप के यो गाना बात। आप सभी यो गाना के ढेर सारा प्यार आशीर्वाद दें। आप भैया हमारे एगो चैनल बा, हमारा जितेंद्र जहरीला ऑफिशियल, ओकरा सब्सक्राइब कर लें। आप सभी से बताता है, ठीक बा भैया। ओकर के सब्सक्राइब करें, जितेंद्र जहरीला ऑफिशियल, वो चैनल के सब्सक्राइब करें और ढेर सारा प्यार आशीर्वाद दें। आ एगो और चैनल बाटे, मेन चैनल जौन हमार बा, वो तो हमार चैनल हो गल। एगो जौन मेन चैनल बा जना पर हर एक कलाकार के गाना मिली। अगर सुने के चाहता नहीं तो माँ रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी, वो चैनल पर वह गाना सुने के मिली। तो वो चैनल के जाकर सब्सक्राइब करें और चैनल के सब्सक्राइब करके और घंटिया जौन होला घंटे के दबा दें। और हर एक गाना मिलते रही, आपके सबके बीच में मिलत रही। गाना एगो गैले बानी, बहुत ही सुंदर बाटे गाना। भैया एक गाना तो चलाई तो। गोली गोली मोसे जाई तबाही, पीपर पाती के लड़का बिना लिहले न जाई। चली गोली मोच जाई तबाही, पीपर पाती के लड़का बिना ले ले न जाई। आवाज कर देना। पटना मारी तो तोरा पिछो तू ना होगा ना है गाना गोली मोच जाई पीपर पाती के मारी तो तोरा पिछो तू खाई। गोली गोली मोच जाई पीपर पाती के लइका बिना लिहले ना जाई। ओए ठीक है।